सावरिया है मोरी सावरी सावरिया एक घन सावरी ए दुनिया में सर जी सब कुछ के पहचान हो सकता है। रंग के पहचान हो जाए, चिड़ै चुरुंग के पहचान हो जाए, गाछ वृक्ष के पहचान हो जाए, लेकिन इंसान के केहू कह दे कि हम पहचान गइल बनी तो इहे गलत फहमी बा। सब कुछ चिन्हा जाए भिखारी भाई, लेकिन इंसान कबहू ना चिन्हाई जे आपन खास बा, जेकरा पर अटूट विश्वास बा, ओकरा बदले में देरी ना लागी। समय है मास्टर, नीमन समय रही तो दुश्मनों बा तो भाई लेखा बा, अब बाउर समय हो जाई तो भाई दुश्मन हो जाई, कर पोते ना लगी। भाव लगल का कि रूपवा सजावट के रिश्ता बनावट के दूधवा मिलावट के होई तो चिन्हा जाई। साधु जवन चोर होई कौआ बनल मोर होई। आई समैया तो असलियत बता जाई। रिश्ता जवन बनावट के होई जब रिश्ता चिन्हाला को जब समय बाउर हो जाए तो दिन बाउर हो जाई तो जे आपन बा से रह जाई, जे बेगाना बा वो देखी कि इनकर बाउर होखे वाला बा अपन झोरा झटी लेके फिला रे बा। ए बाबुआ इहे नहीं और का समरिया जी मंदिर में मत घुमा कि यार बतियावत में सार गरियावत में नीमन कलाकार गावत में चिन्हा जाई। बाकी तो गला मतलबी सटल रही भाई बन के। अरे पलखत भी पाई तो छुरी चला जाए। मुंह में राम बगल में छुरी, पलखत पाई तो काटी मोरी। कोनो जरूरी नहीं है कि दुनिया में सब कुछ सबका मिलिए जाए, बढ़ जाएगा बा। मास्टर साहब सब कुछ मिले बाकी अरे दुश्मन मिले तो मिले मतलबी यार ना मिले। एगो मतलबी यार से निमन बा कि 100 गो दुश्मन होके कहे दुश्मन सामने से आई, सामने से वार करे ओकरा प्रति हमनी का सचेत बने कि फला हमार दुश्मन हमें हो सकता कभी ना कभी वार करी, लेकिन गद्दार संग ही चलता अब कब मेहरारू लेके भागी के थाए ना चले। ए बाबू अरे दुश्मन मिले तो मिले मतलबी यार ना मिले, दुश्मन मिले तो मिले मतलबी यार ना मिले। जिसका मुझे जिसके लिए दिल वो घड़ी आ गई वो तो सवेरे सैया बदल चाहा के हाथ में सूटकेस बोला लगा के मत जा तू हो बाहर बोलो बजी
दुश्मन मिले तो मिले मतलब यार ना मिले। हाँ। और का हाँ। कलियन बीच भवरा मिले बगियन बीच माली। कली का बीच में हाँ। भवरा मिली तो निमन लगी। हाँ। माली भेटे है बाग में हाँ। तब वो निमन लगी। हाँ। ए बबुआ ए। तो कलियन बीच भवरा मिले बगियन बीच माली। हाँ, कलियन बीच भवरा मिले बगियन बीच माली। तो महर में ना नानी मिले आओ धीरे महर में नानी नाना बाड़े तब तक ले विशेष कदर होला। जैसे पहुंचब तले आहा हमर नाती अइले हमर नतिनी अइले। महर में ना नानी मिले विकास भैया आ ससुरारी में साली। सर जी ससुरारी जाई आ केहू मजाक ना करे साली मजाक ना करे तो बुझाई कि ममहर में आइल बानी। मियाँ जे गबरा जाए वो ससुरार जाए के मन करी। जीजा लो छाहट करेला को जब 6-7 गो साली होकर तो विकास भैया बोलते ना नो अरे ममहर में ना नानी मिले तो ससुरारी में साली। में हरी गोर हो या काली मगर हिलार ना मिले। हरी गोर हो या काली मगर हिलार ना मिले। ऐसे गलियों में और का कि सरवन ऐसन बेटा मिले भरत जैसन भाई। बेटा हो खस तो श्रवण कुमार जैसन जे अपना माई बाबू के कांच मांस के पहुंगी पर बैठा के भ्रमण करा दिले चारों धाम के नारी कारण से। नारी ऐसा चीज है सर जी मेहरारू नारी ऐसा चीज है कि चाहती हैं तो घर को स्वर्ग बनाती हैं और उहे चाहती है तो घर भर के स्वर्गवासी बनाती है। जनन की ना जाननी ए बबुआ तो सरवन ऐसा बेटा मिले भरत जैसन भाई। हाँ सरवन ऐसा बेटा मिले भरत और आराम से दे पर जोर न पड़े के चाहिए। सरवन ऐसा बेटा मिले भरत जैसन भाई। एगो उ श्रवण रहले जे अपना माई बाबूजी का चलते अपन घर त्याग दिले अर्धांगिनी त्याग दिले सेवा में जिंदगी गुजार दिले आ दशरथ जी का हाथे मारल गईले। आ मरते मरते भी सेवा कर दिले। राजा दशरथ जब पहुंचले तो प्राण तो जैसे कहले कि हमरा भी समय बाना आ कहना ही है बा कि जौनो होई गोगरी में पानी भरत रहनी हो ई पानी ले जाके हमरा आंधा आंधी महतारी बाप के पिया दो इहे हमारी इच्छा बा। इंसान जब मरे लगले तो अपना फेर में रहेला कि हम ना मरती चाहे हमरा सगे काहे बोलो। लेकिन श्रवण कुमार उ रहले जे अपना माई बाबूजी के सेवा में रहले आ सेवे में मर गईले। बड़ी सुंदर गीत रहे राजा जी मेरे मरने के बाद पानी पिता को पिला देना। ए सोमरिया जी आप भरत जैसन भाई मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी जब वनवास चल गई भरत लाल जी पीछे से सारा दल बल लेके राजा जनक की भी बुला के महतारी लोग के साथ में लेके
वन में पहुंचल बारे निहोरा करे लगले कि माई प्रदान रस मंगले बड़ी बाबूजी से वचन में मंगले बड़ी लेकिन माई कह तरीके अब हम से लौट के चली भगवान कहने कि पिता के वचन खाली जाए ना दे हो लौट बना छोड़ दे बड़ी से पहले जब लौटे लगले कहले कि अपने चरणवा के धूर दे दी इस चरणवा में जौन खराब पहले बनी भगवान निकाल के दे दिले माथ पर धऽ के नंदी ग्राम में एगो झोपड़ी गिरा के सिंहासन पर ओह खराव के रख के आ राज चलावत रे बनवासी के रूप धारण क के कि भाई हमारे वन में जब विपद काटत रे तो हम राजधानी में राज ना काटब वन के ही सेवा भोगे करो कहीं प्रमाण मिले कि जब सुतल है कुछ के बिछावना पक के फिर विचार आयल कि भाई का बराबर सुतत तनी माटी खोन के नीचे सुतल लगल तो भाई यू नो न तो एक घड़ी भाई होता रे भाई के अगर बेटी के बारात आवता तो एगो भाई जाके कॉल के मुंडा खोलता काहे खातिर लोग पूछत काहे हो बरतिया ढेर यहाँ सो वासर पलट दी है सब ताना ढचका दी के वासर पलट जाई तो मर्द हो जाई सन पीता मिले कि जसोदा जाई सन माई हो फस तो जसोदा जी तो 5 गो पांडव मिले करो जस पटीदार ना पांच गो पांडव मिले बाकी कौरव जस पटीदार ना मिले